रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवाई बैठई हो। हे भाभी तो हरे सोइया एक रोटिया त भूखिया मिटई तीयू हो। हे भाभी तो हरे सोइया एक रोटिया त भूखिया मिटई तीयू हो। चौकी त ए ननदा फूटी गईले बेलना भी टूटी गईले हो। चौकी त ए ननदी फूटी गईले बेलना भी टूटी गईले हो। हे ननदी गेहुआ में लगी गईले घुनवा त रोटिया सपन भइले हो। हे ननदी गेहुआ में लगी गईले घुनवा त रोटिया सपन भइले हो। रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवाई बैठई हो। रुनुकी झुनुकी ननदी आवई मचवा आई बैठई हो। हे भाभी तो हरे घड़िलवा में पनिया पियसिया बुझईतियू हो। हे भाभी तो हरे घड़िलवा में पनिया पियसिया बुझईतियू हो। घड़िला त ए ननदी फूटी गईले पनिया त गिरी गईले हो। घड़िला त ए ननदा फूटी गईले पनिया त गिरी गईले हो। ए ननदा कुआना त गईले झुराई त पनिया सपन भये हो। ए ननदा कुआना त गईले झुराई त पनिया सपन भइले हो। रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवा आई बैठई हो। रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवा आई बैठई हो। हे भाभी तो हरे को रियवा में तेल दर्दिया मिटई तीयू हो। हे भाभी तो हरे को रियवा में तेल दर्दिया मिटई तीयू हो। होरिया त ए ननदी फूटी गईले तेलवा ढरकी गईले हो। होरिया त ए ननदी फूटी गईले तेलवा ढरकी गईले हो। ए ननदा सरसों में लगी गईले लहिया त तेलवा सपन भइले हो। ए ननदो सरसों में लगी गईले लहिया त तेलवा सपन भइले हो। रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवाई बैठई हो। रुनुकी झुनुकी ननदिया वही मचवा आई बैठई हो। हे भाभी तनी एक भैया के बोलई तू भेटी घरे जाइत हो। हे भाभी तनी एक भैया के बोलई तू भेटी घर जाइत हो। भैया त ए ननदी देश गईले और विदेश गईले हो। भैया त ए ननदी देश गईले और विदेश गईले हो। ए ननदो भैया के जनमल होरी लवा भतीजवा भेटी जावाऊ हो। ए ननदो भैया के जनमल होरी लवा भतीजवा भेटी जावाऊ हो।